असलम डी एल एस शबाना नवाज शबाना नवाज ऑफिशियल्स यूट्यूब चैनल तब मुखातिब आया डियर स्टूडेंट्स अॼु पाण शाहाब लतीफ़ भिटाईअ जे ज़िंदगीअ जे बारे में सदन शाइरीअ जे बारे में मुख़्तसिर तौरु पढ़ंदासीं जीअं त तव्हांजे में शाह लतीफ़ जे शाइरी जे बारे में कुझु ॿुधायो इन लाइ तव्हांजे दरसी किताब क्लास चोथें में शाहब लतीफ़ जे ज़िंदगीअ जे बारे में कुझु मुख़्तसिर तौरु हुयो दरसी किताबनि मां थोरा घणा हवाला वठी मां हिकिड़ो हीउ लेक्चर तयारु कयो ऐं उनखां पोइ सदन शाइरीअ जे बारे में वरी डिटेल्ड मास्टर्स लेवल ते जेके सुवाल हुया इन लाइ जो मुंहिंजे ख़्याल में त शाहब लतीफ़ भिटाई त हिकु पूरो सब्जैक्ट आहे जीअं उर्दू में अलामा इक़बाल ते इक़बाल यात हिकिड़ो सब्जैक्ट आहे ईअं मुंहिंजे ख़्याल में त शाह लतीफ़ ते त पूरो हिकिड़ो सब्जैक्ट आहे उन ते हिकिड़ो पूरो इलाही सारो ॻाल्हाए सघिजे थो ऐं ज़िंदगीअ जे या शाइरीअ जे मुकमल पहलूअ ते नथो ॻाल्हाए सघिजे पर मुख़्तसिर तौरु उहे ॻाल्हियूं जेके अक्सर सवालनि पेपरनि में वक़्तनि ब ईंदियूं रहंदियूं आहिनि उहे मां तव्हां सां शेयर कंदमि पहिरीं त अचूं था शाहब लतीफ़ सिंध शाहब लतीफ़ भिटाई जे बारे में त उहे हाला हवेली में सोरहं सौ सो उणानवे मुताबिक़ यारहं सौ ॿ हिजरीअ में ॼाया शाहब लतीफ़ भिटाई जे वालद जो नालो सैद हबीब शाह हुयो शहाब लतीफ़ बिटाई जे तर ॾाॾे जो नालो शाहाबु करीम बुलड़ीअ वारो हुयो ऐं सन परडे ॾाॾे जो नालो सैर जमाल शाह हुयो जेको तमामु घटि बुक्स में मिले थो पर मतिलबु की इहा किताबनि मां हवालो आहे ऐं शाहब्दु लतीफ़ भिटाई रहमतुला पाण सां गॾु क़ुर शरीफ़ मसनवी रूमी ऐं شاہ करीम भुलड़ीआरे जो रसालो हमेशह गॾु रखंदा हुआ शाहब लतीफ़ भिटाईअ जो जेको शाइरी जो मजमूहो आहे उनखे शाह जो रसालो चयो वञे थो जेको टीहनि सुरनि ते मुश्तमिल आहे ऐं शाहाब लतीफ़ भिटाईअ खे ऐं लाल लतीफ़ भिटाई घोटु भिट शाह वग़ैरह बि सॾो वञे थो शाहब लतीफ़ बिटाई जी मज़ार भिट शाह मटिआरी ज़िले में आहे ऐं उते हर साल सफ़र महीने में मेलो लॻंदो आहे ऐं शाहब लतीफ़ बिटाई ए, टेहठि <्क्रेहत> सालनि जे एमार में ॿारहं सौ सतवंजाह मुताबिक़ सोरहं सौ सो पंजहठि ज़िरिए में वफ़ात कई ऐं सदन मुक़बरो सैद ग़ुलाम अहमद शाह कल्हड़े ठहिरायो हुयो पंहिंजे ज़ाती ख़र्च ते ऐं उन जो जेको राज़ो हुयो उहो सखर जो मशहूरु ईदनि राज़ो हुयो जिन उहो मुक़बरो तयारु कयो हुयो ऐं लतीफ़ भिटाई खे शाइरनि जो सरताज चयो वञे थो ऐं दुनिया जो वॾे में वॾो शाइरु जेको आहे उहो उहो उन जो मतिलबु की जेका रिसर्च आहे अर्नेस्ट ट्रम्प कई हुई त शाब लतीफ़ भिटाई दुनिया जो वॾे में वॾो शाइरु आहे ऐं लतीफ़ भिटाई जे हाणे अचूं था अच्छा शाहाब लतीफ़ भिटाई ते केतिरनि ई जीअं मां हमेशह हर हुन में अदीबनि उनजे शाइरी ते रिसा रिसर्च कई आहे ऐं उनजो रिसालो मुर्तब ॾिनो मुख़्तलिफ़ सुरनि ते उनखे तव्हां पाण पढ़ी वठिजो इहो त इलाही वरी उहो वॾो हिकिड़ो टॉपिक थी वेंदो लतीफ़ भिटाई जेको मूसीक़ीअ जो, जो साज़ु इजाद कयो उहो तंबूरो हुयो ऐं लतीफ़ जी जेका गहरी दोस्ती हुई उहा मदन भगत सां हुई मां हिकिड़ो मुख़्तसिर तौरु ॿुधायां पई जेके मूं दर्सी किताबनि मां शाब लतीफ़ भिटाईअ जे बारे में पहिरें दर्जे खां वठी ॾहें किताब ॾहें दर्जे ताईं बुक्स पढ़ी ऐं ॼाण हासिलु कई आहे ठीकु आहे शाब्दुल करीम बुज़ुर्ग शाब्दुल करीम शा लतीफ़ मखदूम मुहमद ज़मान लाइ वारीअ जो मुरीदु थियण लाइ सोचियो हुयो ऐं में बि उन्हनि ज़िकिर कयो आहे शाहब लतीफ़ जो ऐं शाह लतीफ़ जो जेको हमसरु शाइरु हुयो उहो मौलूदनि जो वॾो शाइरु ऐं ॻाईंदड़ हो बल्कि बानीकार हो, बानी हो मखदूम अब्दुल रउफ़ भट्टी मां मौलूद जे सिनफ़ में तव्हांखे उहो ॿुधाए चुकियो आहियां हूअं त सिंधी अदब में कलहोड़नि जे दौरु खे शाह सिंधी अदब जो सुनहरी दौरु सॼो ईंदो आहे शाहब लतीफ़ भिटाई जेका आहे पर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई पाण वरी समन ऐं सूमरनि जे दौरु खे सुनहरी दौरु सॾियो आहे ऐं हाणे अचूं था अच्छा डॉक्टर दुरे शहवार साईं जी, जी आ, जो जो एम सैद जी नियाणी उन कैम्ब्रिज यूनिवर्सिटीअ मां शाह लतीफ़ ते पी एच डी कई ऐं उन्हनि जो जेको रिसालो आहे शाह साहिब जो उहो चइनि ॿोलियुनि में मतिलबु की तर्जुमो करे ऐं शाया करायो जेका पिणु हिकु वॾी मतिलबु कि ख़िदमत आहे इलाही वॾो अदबी पौरियो आहे जेको दुरे शहवार शाह लतीफ़ बिठाए जे हवाले सां कयो आहे ऐं था संदनि सुरनि जे बारे में त शाहब लतीफ़ भिटाईअ जा केतिरा सुर आहिनि ऐं हर सुर जे बारे में छाजो साॼो ज़िकिर मिले थो मुख़्तसिर तौरु हिन جو जो इहो सुवालु तव्हां नोट कयो हूंदो जेको मूं कमीशन जो पेपर हलु करायो हुओ त उन में बि हो त सुर कामुड में छा जो ज़िकिर सुर केदारो में छा जो ज़िकिर ज़ाहिरी आहे तव्हांखे ख़बर आहे त हर, में हर में अलग अलग सुर में केतिरा ई दास्तान आहिनि शाह साहब जा ऐं हर दास्तान में अलॻि अलॻि हूंदो आहे पर मतिलबु ख़ासि तौर ते जेको सुर जंहिं ऐं मौज़ूअ जे हवाले सां मशहूरु हूंदो आहे उन जो ज़िकिर कंदासीं जीअं त पाण सभु ॼाणूं था त शाह लतीफ़ु भिटाईअ जो रिसालो टीहनि सुरनि ते मुश्तमिल आहे पहिरियों जेको सुर आहे उहो आहे सुर कल्याण कल्याण उनजो अलाह पाक जी वहदाद वहदानियत सना ऐं वहदतुल वजूद जे मौज़ूअ सां सरशार आहे सुर यमन कल्याण जैमें मुखी ए मतार जो जो को जिक्र के किस्सो आए वो है उन मुश्तमिल है टों सुर शाह लतीफ़ भिटे जो सुर रिसाल सुर खंभा जंहिंमें नबी साईं सलाह वसलम जे हुसन इख़लाक़ मजाज़ी इश्क़ सिजु चंडु कत्युनि ऐं चांडरोकियुनि जो ज़िकिर आहे सिंध जे मखमली आसमान ऐं सूंह जो ज़िकिर आहे हीअ थी सघे थो त नवणु पढ़ंदड़ या ॿुधंदड़नि खे हिकिड़ो आम टॉपिक लॻंदो हुजे पर इहो हिकिड़ो इलाही रिसर्च बेस्ड कमु आहे त छा हुजे कहिड़े रिस सुर में छा जो ज़िकिर आहे कहिड़े सुर में कंहिंजो ज़िकिर आहे इन लाइ इहो मुख़्तलिफ़ पेपरनि में बि आयो आहे ऐं कमीशन लेवल में बि आयो आहे ऐं जेके लेक्चरशिप जी तयारी कंदा आहिनि उहे त ख़ासि यादि कंदा आहिनि त ई क जीअं सस्य जे बारे में केतिरा सुर आहिनि सुहिणीअ जे बारे में कहिड़ा सुर आहिनि या कहिड़े सुर में कहिड़ो ज़िक्र आहे त इहो इलाही इंपोर्टेंट टॉपिक आहे मूंखे ख़ुशी आहे त असांजा काफ़ी जेके लर्नर्स लिसनर्स आहिनि असांजे सिंधी चैनल्स ते उहे पिणु कमीशन जी तयारी ऐं एक्ज़ाम्स ॾेई चुका आहिनि त उहे उन सॼे मरहले खां बख़ूबी वाक़ुफ़ु हूंदा त अचूं था सुर सुरी राग ते उन મે બેડેન એ સમુડ રજે خوف ખતરા જો ઝિકરા સુર સામુંડરી મે વણજારન જો ઝિકરા સણ સુર સુહની જેત નાલેમાં ઝાહર થે તો સુહની મે હાર જો ઝિકરા હે જે કા શાહ સાઈ જે સતન સૂરમન માં કા હે શાહ સાઈ જે સૂરમન એ સૂરમન જો ભેટે ઝિકર કરંદા સી ઉન કા પો આય સરસસી આબરી जेको ससु पुन ते आहे सुर ससीअ ते ऐं ससीअ ते शाह साहिब जा पंज सुर आहिनि तव्हां हुन मां अंदाज़ो लॻायो त उहे संदन ज़ाति मां केतिरा मुतासिरु हुया जो उन्हनि जे शाह साहिब जे शाइरी में पूरा पंज शे जेके सुर आहिनि उहे सुर ते आहिनि उहो आहे सुर ससु आबिरी सुर माज़ूरी सुर देसी सुर कोहारी कोहार जबल खे बि चयो वञे थो ऐं सुर हुसैनी उन्हनि सभिनी सुरनि में ससी पुनूअ जे मुश्किलातुनि जो जबलनि जो थरनि ॿरनि जो ज़िकरु तकलीफ़ुनि जो ज़िकरु कैच मकराननि जो ज़िकरु पुनूअ जो ज़िकिर पथरनि जो ज़िकिर पंहिंजे तकलीफ़ुनि जो ऐं उन्हनि में मुख्तलिफ कद ढेर के वेरी थी वावा के वेरी थी चए क उठन के वेरी थी चे तो उठ वेरी ओठार वेरी वेरी थियम डेर, वगैरह वगैरह जड़ा मौजूँ आने उन तकलीफ बयान इन पजन सुरन में मिले तो उन लैला चनेसर सुर लैला चनेसर चने में लीला चनेसर जो किसो बयान क्यल है जो पिण शाहरमिन में सुर मूमल राने में सुर मूमल राणी जो ज़िकरु आहे सुर मारीअ में हिन में उमरि मारवी ऐं मारवीअ जे पंहिंजे देस सां भेनता मोहबत जो ज़िकिर आहे मलीर जो ज़िकरु आहे मलीर जे गाहु ऐं गुलनि फुलनि जो ज़िकिर आहे सुर धातू में मोरड़े मीर भर ऐं मांगर मच्छ जो ज़िकरु आहे सुर कामोड नूरी जाम तमाची जो ज़िकरु आहे जेको समन जे दौर जो इश्किया दाथानु आहे ऐं शाह साईं जी सुरमिन सुरमी ऐं सूर मतिलबु नूरी जाम तमाची शाह सही जूरमिया में नूरी जाम तमाची शाह साहब के सूरमन मां जहाँ एक है ठीक है सुर केदारो हज़रत इमाम हुसैन रज़ी तलाह करब जे जो जिक्र है करबला जो जिक्र केदारो में है सुर सोरठ में सोरठ राय जैं ब बीजल जो जिक्र है सुर आसा में अखियुनि जो ज़िकरु आहे सुर सारंग में मींहं जो ज़िकिर आहे सिंध जे भिटनि ख़ुशहालियुनि जो ज़िकिर आहे चीन मकरान कंधार ऐं ॿियनि केतिरनि मुल्कनि जो ज़िकिर आहे सुर खाहौड़ी में सेर सफ़र जो जोॻिनि जो सामियुनि जो आदेसियुनि जो उहो ज़िकिर आहे सुर रपु या सुर खेप सुर रप में बि सुर सुर बुरो सिंधी वांगुर ई मतिलबु आहे जेको उन में ज़िक्रु आहे ओड़े तरीक़े जो ज़िकिर थियलु आहे मां अॻिते हुनखे वज़ाहत कयां थी त रॿ सां ऐं मोहबत सां इश्क जे विछोड़े जे मारियल आशनि जा अलाप ऐं महबूब जे वरलाप वग़ैरह शिकायतुनि जो बयानु आहे सुरामकलीअ में जोगियुनि जो ज़िकरु आहे ऐं शाह इनायत शहीद जो बि सुर रामकली में ज़िक्रु आहे सुर बुरो सिंधी <प्रोसिन्दी> में अलाह सां कयल इश्क रखण जी तरक़ीब ॾिनल आहे ठीकु आहे रूह जो रॿ खां छिॼी वञण ते रोज़ु राढ़ो ऐं तमामु मतिलबु के र आमेज़ नमूने सां बयानु कयल आहे महबूब जे विछोड़े जे मारियल जा इश्क़ आलाप महबूब जी कासानती रविश जी शिकायतूं बयानु कयल हिन सुर में सिधो सों तस्रफ़ या अलाहपाक जी मैदानियत जो ज़िक्र न आहे बल्कि महबूब जे हुस्न जी निहायती मुबालगे वारे अंदाज़ में तारीफ़ु कई वई आहे सुर कापायती में चरखे चोरण जो प्रचार आहे ठीकु आहे हुन पोइ सुर पोरब में हिन सुर में ॿ दास्तानु आहिनि पहिरें दोस्त में पहिरें पहिरें दास्तान में शाह कांगल खे पीरी ॾे कासिद करे मोकिले थो ऐं स्नेहा सौंपे थो ठीकु आहे जेको पंहिंजो देसी तरीक़ो आहे त कांघ खे सनीया ॾेई मोकिलींदा आहियूं उन जो ज़िकिर आहे ॿिए में पोरबिन सामिन जोगिन जो ज़िकरु आहे कुझु आलमनि जो इहो बि चवणो आहे त हिन सुर खे सुरामकलीअ जो हिसो हुअणु घुरिजे हा ठीक है सुर कारायल में पखिन जिक्र बलावन जो घणो जिक्र मिले तो सुर पुबातीि पुर्बाति में लस बेले जे सख सخ, सखी हाकिम की वाखाण है सारा है सुर डहर में कुंज जिकिर आ जो वहक्रिकिर है ए सुर बिलाल में वगंद बाबत मजाक जाम जखरे जी सखावत गंगा के जो जिक्र भी सुर बिलाल में कैल है हाँ ये सवाल इंदा रहा तुर बुलाल में अच्छा उहो कहिड़ो फ़क़ीरु हुओ जंहिंसां शाह साहबु अक्सर मज़ाक़ु कंदा हुआ वगन फ़क़ीर इहो लास्ट ईयर कमीशन में बि हुयो त वगन फ़क़ीर सां मज़ाक़ जो ज़िक्र सुर बुलाल में आहे ऐं वगन फ़क़ीर सां मज़ाक़ु कंदा हुआ तमर फ़क़ीर फ़क़ीर हुया ऐं उन्हनि सां बि मतिलबु संदा आहिनि इलाही वेझिड़ाईप हूंदी हुई ठीकु आहे उनखां पोइ हाणे जीअं त शाह साहिब जो ई हवालो हले पियो त शाह साहिब जे सूरमियनि ऐं सूरमनि जो बि मुख़्तसिर तौर ते ज़िकिर कंदा हलूं त शाह साईं जी जेका सूरमी आहे सूरमियुनि मां सुर ससी सुर सॉरी ससी सुहिणी सूर, मूमल लेला नूरी मारवी सोरठ ऐं सूरमनि मां पुनु मेहार राणो चनेसर ॼाम तमाची मीरभर ऐं ॿिया तो हाँ जो ताहब लतीीफ़ भिटाई के बारे में गालई तो तमाम घो क्लॉ इन इन हवा से अगर कोई भी सुवाल होजन तो उ कमेंट्स में पूछंदा तो कोशिश कदम तो जो क्लॉ ऑर्गेनज कर सी शाह लतीफ़ भिटाई के बारे में या शायरी के बारे में तो वो कदम पर फिल वक्त या बेसिक की बुनियादी ॼाण हुई जेका तव्हांजे किताबनि मां ई हासिलु कई हुई ऐं कुझु हुनखे थोरो मां वधायो हुयो त कमीशन लेवल ते वांदो हुयो त उन हवाले सां मां क्लास ऑर्गनाइज़ कयो आहे तव्हांजे जेके कमंस आहे फीडबेक आहे असांजे लाइ हौसला अफ़ज़ाई ऐं इलाही तमामु ॼाण जो समानु हूंदो आहे इन जे लाइ कमर्स लाज़मी कंदा शबाना नवाज़ ऑफिशल्स खे सब्सक्राइब कंदा क्लास पसंदि अचे त लाइक जरूर कंदा ऐं शेयर कंदा थैंक्यू सो मच फॉर यूअर सपोर्ट